अब बताओ, तोला अपन प्राण के घलो डर नहीं हे। रावण कहाथे, बिना अपराध के मोर राक्षस ला काबर मारे? ले बता, अपराधी कोन हे? रावण अपराध नहीं करे। हनुमान जी काबर गे? जानकी माता ले गे, तेकर सेती गे तोला। ये अपराध नोहे? पर नारी के हरण करना अउ फल खा के रोकिस, मारिस, कथे, सुन रावण ब्रह्मांड निकाया, पाय जासु बल विरचित माया। हे रावण, ये जो जतेक मोर बड़ाई बतात हस ना अपन, मैं ये हूँ, वो हूँ, सब देवता मन मोर आगू में हाथ जोड़े खड़े रहिथे। ये पाय जासु बल विरचित माया, ये मोर परमात्मा के ही माया हे। एक कनी कृपा ल पाके तें ह अतेक घमंड करत हस। अउ बिल्कुल सत्य बात हे, ईश्वर के कृपा के बिना कोई कुछ भी नहीं कर सके। हनुमान जी कथे, हाँ, ठीक बोलत हस। लेकिन हनुमान जी बोलथे कि आ रही हँसी मुझको, हे रावण, आ रही हँसी मुझको और आपकी नादानी में। आ रही हँसी मुझको आपकी नादानी में। अरे सोने की तेरी लंका अब डूब गई पानी में। रावण, सोन के लंका हे का, सपना समझ, पानी में डूब गे। कथे कि सीता माँ को लौटा दो, बात मान लो मेरी। सीता माँ लौटा दे रावण, अउ नहीं कथस न मैं बहुत ज्ञानी हूँ। आग लगे दुनिया को और ऐसी बुद्धिमानी में। ये कोई बुद्धिमानी? अइसे हनुमान जी महाराज अउ रावण के वाद प्रतिवाद चलत हे, अउ एक छोटे से गीत के बाद नीचे चौपाई में चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। कोन जनी कोने बेरा तोर जर जाही डेरा, जग म लगे हवे अनजाना, का ठिकाना माटी के काया के, हाय रे का ठिकाना, का ठिकाना माटी के काया के, हाय रे का ठिकाना। कोन जनी कोने बेरा तोर जर जाही डेरा, कोन जनी कोने बेरा तोर जर जाही डेरा, जग म लगे हवे अनजाना, का ठिकाना माटी के काया के,